पोइ चओ फिल्मूं बि ॾिसंदा आहिनि। नऊज़ बिल्लाह, सभु चओ नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक। अदा समझो न? याने हुई वहा भी था चवन त हाज़िर नाज़िर आहे त माना ज़रूर सिनेमा में भी हूंदो, काथे भी हूंदो, सिनेमा में भी हूंदो। पोइ तव्हांजी माना तव्हां नबी लाइ इहो अक़ीदो था रखो त सिनेमा में फिल्म थो ॾिसे। हाणे मां तव्हांखे सवलो जवाबु ॾियां, अदा हेॾे निहारियो, तवजो कयो, सुवाल जो जवाबु यादि कजो न। जे वरी ॿीहर तव्हां हे चिठी मूंखे न ॾिजो, छो त जवाबु हिकिड़ो दफ़ो ॾिबो आहे, 100 दफ़ो कोन ॾिबो आहे। जेकॾहिं तव्हांखे सुवाल जो जवाबु अॻे ई आयल आहे त अब्दुर्रहीम छो ॿुधाए, मौलाना बदरुद्दीन छो ॿुधाए, तव्हां जवाबु सिखी छॾियो, तव्हां ई दांगी घुमायो न। हेॾे ॾिहारियो, अबा कुते जो ख़ालिक़ केरु आहे? ॾाढे चओ। मिरूअ जो ख़ालिक़ केरु आहे? पक। मलाइकनि जो ख़ालिक़ केरु आहे? काबे अर्श जो ख़ालिक़ केरु आहे? पक। रिछ भोले ऐं बांदर जो ख़ालिक़ केरु आहे? हाणे हेॾे ॾिहारियो, जेकॾहिं दुआ घुर्जे, ओ अल्लाह, ओ खिंज़ीर जा ख़ालिक़, ओ कुते जा ख़ालिक़, ओ गॾह जा ख़ालिक़, मुंहिंजी दुआ क़बूल कर, सच ॿुधा इहो ठीकु आहे या ईअं चइजे, ओ मुंहिंजे मिठे मुहम्मद जा ख़ालिक़, मुंहिंजे बैतुल्लाह जा ख़ालिक़, ओ वलियन गौसन कुतुबन जा ख़ालिक़। अबा ॻाल्हि त सची आहे न, हूअ बि, पर हूअ चवण अलाह जी बेअदबी आहे, हीअं चवण में अलाह जो अदब आहे या नाहे? कुते जो ख़ालिक़ केरु? खिंज़ीर जो ख़ालिक़ केरु? पर चइबो सही, चओ न, ॾाढे चओ, चइबो न। मुंहिंजा दोस्तो, असां रुगो ईअं था चऊं त मुहम्मद करीम हाज़िर नाज़िर आहे। चओ मुहम्मद करीम हाज़िर नाज़िर आहे, अल्लाह जे अमर सां हाज़िर आहे। असां वधीक वज़ाहत कोन था कयूं, अल्लाह जे लाइ बि चऊं था अल्लाह हाज़िर नाज़िर आहे। अल्लाह जाथे काथे आहे, अल्लाह पंहिंजे कुदरत सां हाज़िर नाज़िर आहे। मुहम्मद करीम खे अल्लाह पाक पंहिंजे कुदरत सां हाज़िर नाज़िर कयो आहे। पर इहे कोन चइबो त अल्लाह काकूस में बि आहे। चइबो, ॾाढे चओ, चइबो अल्लाह काकूस में आहे। चइबो अल्लाह सिनेमा में आहे। चइबो न, असल में हे टोलो आहे बेअदबन जो, तंहिंजे करे ॻाल्हि ॻोल्हींदो ई बेअदबी वारी आहे। चओ त बेअदब ते ख़ुदा जी लानत हुजे। चओ बेअदब ते ख़ुदा जी। ओ अंधा लानती, तूं भली मथो हण, महबूब जे हाज़िर नाज़िर खे तूं ख़त्म नथो करे सघे, मुस्तफ़ा खे ख़ुदा हाज़िर नाज़िर कयो आहे। बाक़ी सिनेमा फिल्म जी ॻाल्हि करे तूं इहो बेहयाव, पंहिंजी बेहयाई ज़ाहिर कंदो आहे। मुंहिंजे मुहम्मद करीम जे ज़ात जी बेअदबी न कर। वहाबी हिकिड़ो कोरी आहे, उहो थो चवे त हुज़ूर खे उलूम खमसा जो इल्मु नाहे। अबा थियो ई कोरी त तंहिंते कहिड़ी मयार आहे? कोरी मत थोरी, पर जे सुन्नी आहे त बेड़ा ई पार। जे भला हुजे बि कोरी वरी हुजे वहाबी त पोइ पाण सम्झो था। तोखे चिबरा कहिड़ी ख़बर उलूम खमसा जी? तो वारनि मौलवियुनि खे लाड़काणे सखर वारनि खे ख़बर कान्हे, उनखे वठी आ, उनखे सेखारिया, तोखे चिबरा कहिड़ी ख़बर पवंदी? उलूम खम्स माना 5 इल्म। मुहम्मद करीम खे त काइनात जे ज़रे ज़रे जो इल्मु ॾिनो आहे। अबा खम्स माना 5, उलूम खम्स माना 5। मुस्तफ़ा जी ज़ात बाबरकात फरमाए था, अलिम तो उलूमल अव्वलीन वल आखिरीन। मां मुहम्मद करीम खे अॻियनि पोयनि सभिनी जो इल्मु ख़ुदा ॾेई छॾियो आहे। हे अञा 5 में फाथो पियो आहे। मुहम्मद करीम फरमाए थो, मूंखे ज़रे ज़रे जो इल्मु आहे। तव्हां केसट में चयो आहे त मां अब्दुल्ला शाह सखर वारे खे मुनाज़रे में मारियो आहे, तस्लीम नथा कनि। अबा पोइ नथा कनि त मां कहिड़ी दांगी घुमायां? अब्दुल्ला शाह पाण त मञे थो, 2 टे दफ़ा मूंखे चयो त महिरबानी करे किताब मूंखे मोटाए ॾे। हिकिड़ो असांजो क़ौम जो चङो मुड़ुसु हो, असांजो वॾेरो हो ऐं असांजो प्यारो हो, मूं वटि हली आयो, चए मूंखे मिनथूं कयूं अथनि, हाणे तव्हां महिरबानी करे किताब ॾियोनि। मूं चयोमांसि असुल किताब मोटाए कोन ॼाण हा, पर तूं असांजो इज़त वारो चङो माण्हू आहे, सुन्नी बि आहे, हाणे मोटाए ॾींदुसि, पर शर्त हिकिड़े सां। चए कहिड़े सां? मूं चयो शर्त इहो आहे त अब्दुल्ला शाह खे जो पाण खणी वञे। चयो पाण त नथो अचे, नथो चए धूड़ पियो पाए। ॿिए खे मां बि कोन ॾींदुसि, अॼु बि चवां थो जे पाण खणणु अचे त ॾियांसि। किताब जो नालो आहे आईन एतिकाद। इन्हीअ में नौज़ बिल्लाह लिखियो अथई त नबी साईं जूं कढंदो हो। अबा तव्हां पाण सम्झी सघो था त नबी करीम खे जूं हुयूं? पोइ जो जूं कोन हो त पोइ कूड़ थो ॻाल्हाए न, यादि रही मां चओ था ॻाल्हि पुछो, तव्हांखे ई ख़बर आहे।
जो तो जिन मखलूक जी खोराक छाहे हमरा के शायद पुॼाणी आहे खोराक। तू इहो पुछ न त वज़ू कीअं कजे, तड़ो कीअं लाहिजे, हिलाल छा आहे, हराम छा आहे, जिननि में तुंहिंजो छा वञे। साईं अगारो ॻाल्हि कंहिं जे लाड़काणे में चई आहे त जिन आहिनि ॿाहिराड़ी जा माण्हू, मथां ही बि उन्हनि मज़ा हुजे। अब तुंहिंजो छा जिननि जे खोराक सां, हॾा खाईंदा आहिनि, छेड़ा खाईंदा आहिनि, ॿियूं शयूं खाईंदा आहिनि, आम खोराक जेका पाण खाऊं था उहा बि खाईंदा आहिनि। अवां पंहिंजे तक़ीर में चयो आहे त हज़रत अयूब अलैहिस्सलाम जे ज़ख़्म में जीवड़ा हुआ। जॾहिं त मुफ़्ती साहब इन ॻाल्हि जो असांखे इनकार आहे, छो त नबी जो जिस्म जीवड़ा खाई नथा सघनि। मुंहिंजा दोस्त, जीवड़ो हुजणु या ज़ख़्म थी पवणु या ज़ख़्म मां रत वहणु या ज़ख़्म जे अंदरि पूई थी पवणु, इहो शाने नबूअत जे मनाफ़ी न आहे। नबूअत जो मक़ाम ॿियो आहे। जिस्म खे का बि तकलीफ़ थी त उहो नबी में ऐब कोन्हे को। मां या पंहिंजे तरफ़ खां ॻाल्हि न चई आहे, इहा किताबनि लिखी आहे, हिकु किताब न 50 किताबनि लिखी आहे। जेकॾहिं को नथो मञे त खे ज़ोरी त कोन मञाए, जे हुजे पाणी जो गिलास त खणी चप झले ॾियारे छॾियांसि, बाक़ी नथो मञे त न मञे। दलील खपेसि त अचे मूं वटि हिकिड़ो किताब न 50 मुस्तनद किताबनि मां ॾेखारियां जंहिंमें लिखियल आहे त अल्लाह जे नबी जे जिस्म में तकलीफ़ थी पई। इन में को नबीअ जी गुस्ताखी कान्हे, बेअदबी कान्हे, छो त इहो हिकिड़ो इम्तिहान हो। बाबा इमाम हुसैन आली मक़ाम जो सिर धड़ खां धार थियो या न, पर जे ॿिए खे चइबा मुंडी वढे छॾियां त बेअदबी आहे। इमाम हुसैन जे लाइ इहे कोन चइबो, चइबो सिर धड़ खां धार थियो। मुंहिंजा दोस्त, इहा बि इहे इमाम हुसैन जी बेअदबी कान्हे, इहो बि इम्तिहान हो जो अल्लाह जे राह में सिर वढाए छॾियईं। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तकलीफ़ आई, ओहद जे लड़ाई में धक लॻा, महबूब पाक जा ॾंद मुबारक शहीद थी विया। जॾहिं मोतबर तफ़सीरनि किताबनि लिखियो आहे त बाक़ी ज़िद छा जो आहे। ॿियो सुवाल आहे त असहाबन किरामन एतिकाफ़ में वेठा हा, नबी करीम जी ज़ात बाबरकात इहा सुन्नत कंहिं असहाबी अपनाई, पाण ॿुधाईंदा। हाणे कहिड़े सहाबी जो नालो ॿुधाया, हिकिड़े सहाबी कई हुजे त मां तोखे ॿुधायां। महबूब करीम अलैहिस्सलाम जे घणनि सहाबनि त हबीब जे सदके एतिकाफ़ वेठो, पर महबूब जूं घर वारियूं महबूब जे सुन्नत मुताबिक़ पंहिंजे घरनि में बि एतिकाफ़ वेंदियूं। बीबी साहिबा बि जॾहिं सहाबी वेठा, ॿिया वेठा, तोखे नालनि सां कहिड़ो मतिलबु आहे। सहाबा वेठा, भला खणी असहाबी न वेठा, फर्ज़ कयो तूं पाण चवीं थो रसूलुल्लाह वेठो, रसूलुल्लाह जे सुन्नत खां वधीक ॿियो कंहिंजी सुन्नत आहे? हुज़ूर त वेठो न बाबा, महबूब वेठो तो पिण लिखियो आहे, बाक़ी सहाबी जे लाइ तोखे ज़रूरत पइजी वई। या रसूल अल्लाह अल मदद, मौलाना साहब वहाबन सां गॾिजी ईद वारे ॾींहुं उज़हा करणु जाइज़ आहे या न? अबा बद मज़हब सां जंहिं बि उज़हा में हिसो ॻंढियो त उहा उज़हा हिकिड़ी वहाबीअ जी 6 सुन्ननि जा भाङा, त उन हिकिड़े वहाबीअ जे करे 6 जी उज़हा चट, माना जहिड़ी तव्हांजी लुढ़ी वई, सम्झो था न? अहिड़े तरीक़े सां 6 सुन्नी 7 शियो त उज़हा लुढ़ी वई। रुगी उज़हा जी ॻाल्हि न ॿुधो, जेकॾहिं कंहिं ॻोठ में शियो या वहाबी कासाई आहे, उन जी कुठी बि हराम अथव। ख्याल कंदा कयो, ॻोठनि में गोश्त वठंदा हो न भा, कुकड़ जो गोश्त वठो, बकर जो वठो, ढगे जो वठो, पाॾे जो वठो, पहिरीं पक कंदा कयो त सीर कंहिं विधी आहे, छो त वहाबी जी ऐं शीअ जी कुठी बि हराम आहे। जीअं मौली साहब हाफ़िज़ मीर मोहम्मद मीर के किताब लिखियो आहे बिदअती बरेलियुनि जा अक़ीदा, उन में तमामु घणा इल्ज़ाम हया अथई। अवां महिरबानी करे उन जो जवाबु ॾियो। अबा मूंखे ॾियो। अबा हुन लिखिया आहिनि 36 सिफ़ा, घणा सिफ़ा? उन जो ही जवाब बिदअती बरेलियुनि जा अक़ीदा ई सचो इस्लाम, उन जो ही जवाब आहे। सैफ़े सिकंदरी पढ़ो, हिकिड़े सवाल जो हुन 36 सिफ़ा लिखिया आहिनि, मां 350 सिफ़ा लिखिया आहिनि। अल्हम्दुलिल्लाह 10 साल गुज़री आहिनि, अञा मुल्ला मीरू खे ताक़त न आहे जो जवाब ॾेई सघे, कंहिंखे ताक़त न आहे। साईं वहाबी था चवनि त औरतुनि जो पीरनि ते वञणु शरीयत में जाइज़ न आहे। भला पुछो वहाबिन खां, तव्हां जूं ज़ालूं जो काठियूं करण वेंदियूं जाइज़ आहे? अब ॻाल्हायो भला, जे रेशम गली में कपिड़ो वठण वञनि त उते बि जाइज़ अथनि, सईनी माल ॾिसण वञनि त, बाक़ी पीर ते न वञनि। छो अदा? जेकॾहिं बापर्दा पर्दो फर्ज़ आहे, सम्झो था न? बाक़ी ईअं न थिए जो हिकु धनु ऐं 13 रनू, इहो बि जाइज़ कोन्हे। अब ईअं न साईं,
वो कुटी मथे ते और खैर जो हिकड़ो धनु 13 रनियूं नचाईंदो वञे। मां तव्हांखे तो चवां लंघा मंगणहार सुञाणंदा हो तव्हांजे मुल्क में आहिनि अलाए कोन्हनि। हाणे मूंखे खुदा कारण ॿुधायो अवां कंहिं लंघे खे चओ त 1000 रुपयो तोखे असां ॾींदासीं। 1000 घणो आहे भाउ? तूं महिरबानी करे पंहिंजी ज़ाल असांजे आॾो नचाए। नचाईंदो? लंघो चवंदो मां बेगैरत कोन आहियां, 1000 रुपए खे थुक बि कोन हणा, मां ज़ाल तुंहिंजे आॾो छो नचायां? हैफ़ बणा तूं लंघे खे बि मारे वियो जो सॼे ॻोठ जूं रनूं घर में गॾु करे विच ते लंघो बि हारे रनूं नचाईंदो आहे, तूं त लंघे खे बि मारे वियो। गैरत कर मुसलमान। पर्दो मुसलमान जे मथां फर्ज़ आहे। पीर ते वञे त बि पर्दे सां, कमकार सां वञे त बि पर्दे सां। बग़ैर पर्दे जे वञणो मस्जिद में बि जाइज़ कोन्हे को, बग़ैर पर्दे जे पीर ते वञणो बि जाइज़ कोन्हे। बाक़ी जेके बा पर्दा वञे, गैरनि जे साम्हूं न वञे, माण्हुनि जी भीड़ न हुजे, मेलो मलाखड़ो न हुजे, पंहिंजे मुल्क अल्लाह वारे जे मज़ार तां फातिहा पढ़ी अचे त को हर्ज कोन्हे, शरीयत पाक में मनो कान्हे। हिकिड़ी जमायत थी चवे त पीरान पीर जो अॼुकल्ह जे वलीअ ते कदम मुबारक कोन्हे। सच था चवनि? अबा पीरान पीर रहमतुल्लाह जो कदम कहते आ, चओ वलीअनि ते, चओ कहते आ। जेको चवे थो माते न आहे सो वली कोन्हे को, वो तोते त आहे कोन, वलीअनि ते इंशाअल्लाह ताला क़यामत ई कदम आहे। मौलवी साहब देवबंदी था चवनि त जनाज़े नमाज़ खां पोइ दुआ घुरण जाइज़ कान्हे। अबा सवाल उते कबो आहे जाथे उम्मीद हूंदी आहे। देवबंद खे अलाह में उम्मीद आहे कान, तॾहिं वेचारा सवाल कोन था। असांखे उम्मीद आहे, असां घुरंदासीं। ॿिए नंबर में हदीस में भी आए इज़ा सल्लैतुम अलल मय्यत फाखलिसू लहु दुआ। अवां जॾहिं जनाज़ो पढ़ी फारिग़ थियो त दुआ घुरो। असांखे नबी जो हुकुम आहे ऐं उम्मीद बि आहे। हिननि खे न को हुकुम मिलणो आहे न को अलाह रसूल में उम्मीद, त पोइ छो घुरनि? हज़रत अली जो ॼाटो हज़रत उमर फारूक आहे या न? माखो छो थो पुछे? सूफ़ी सचल साईं खां पुछो। अवां सचल सरमस्त मञो था, पर माखो छो थो पुछे? शीयन खां पुछ न, अब्दुर रहीम खां न पुछ। शीयन जे किताब जलाल उयून में लिखियल आहे, शीयन जे किताब एहतजाज तबरसी में लिखियल आहे, किताब हयातुल कुलूब में लिखियल आहे। मां पंहिंजे तरफ़ां नथो चवां, शीयन जे किताब जा हवाला आहिनि, उहे सभु शिया पाण था लिखनि त हिकिड़े ॾिहाड़े हज़रत अली अल मुर्तज़ा शेर ख़ुदा जी ख़िदमत में अली साईं जे दरबार में हज़रत उमर साईं आया। अची अर्ज़ कयो त मां नबी करीम जी हदीस पढ़ी आहे। कहिड़ी? त कुल्लु हसबिल व नसबिल मुल्कतुल इल्ला हसबी व नसबी। क़यामत जे ॾिहाड़े सभिनि जूं मिठियूं माइटियूं कटिजी वेंदियूं, पर मां मुहम्मद करीम सां जंहिंजी मिठी हूंदी उहा कान कटबी। ऐं प्यारा अली, मां उमर खे शादीअ जी ज़रूरत कान्हे, मिठी माइटी जी का ज़रूरत कान्हे, पर तुंहिंजे घर में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॾोहटी आहे। प्यारा अली, जेकॾहिं तूं मूंसां रिश्तेदारी मिठी माइटी कई त मां बि तव्हांजे ख़ानदान जो फर्द आहियां। मां रुगो इहो चाहियां थो त क़यामत जे ॾिहाड़े मुहम्मद करीम जे मिटनि में मां बि हुजां। शिया था लिखनि, सुन्नी ते कावड़ न कजा, शिया था लिखनि। अली साईं चयो हज़रत उमर साईं खे तरस, सुभाणे तोखे वर्दी ॾींदुसि। हज़रत अली घर में आयो आहे, करीम जी ज़ात बाबरकात फरमाईंदा हा यफिरु शैतान मिन ज़िल्ल उमर। हज़रत उमर जो अल्लाह उहो शान कयो आहे, जंहिं जाइ तां इहो जवान लंघंदो आहे उतां शैतान परे भॼी वेंदो आहे। असांखे इन खां वधीक ॿियो कहिड़ो रिश्तो आहे? पोइ हक़ैन करीमैन जे मर्दीअ सां शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु रिश्तेदारी कई आहे। खुद शिया मञनि था, शियन जे किताब में आहे, जाहिलन सां मुंहिंजो वास्तो कोन्हे, मुंहिंजे आलमनि पंहिंजे किताब में लिखियो आहे। अचनि त मां उनखे ॾेखारियां, खुद शियन जे किताब में रिश्ते जी ॻाल्हि आहे। ऐं सूफ़ी सचल साईं बि ॻाल्हि कई आहे। सलात पढ़ तोखे ॿुधाए छॾियां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। सचल साईं फरमाईंदो आहे, ॿुधंदो आहे बा? और मैं तो पीर पीरा मुर्शिद मीरा। चो सुभान अल्लाह। पीर पीरा मुर्शिद मीरा, नाम गिधे जज टुटन जंजीरा। कामिल मुर्शिद कर दी हा, यार दी घड़ोली भर दिया। सुभान अल्लाह तो चो। कामिल मुर्शिद कर दी हा, यार दी घड़ोली भर दिया। अगते बुझ, यारा को जो नहीं मनेदा। चो सुभान अल्लाह।
यारा को जो नहीं मनेदा मुफलस ते मफऊल रहेंदा तरक तिन्हा को कर दी हा यार दी घड़ोली भर दी हा। चो सुभान अल्लाह। अगते फरमाए तो हाय दामाद अली दा उमर। चो सुभान अल्लाह। हाय दामाद अली दा उमर कलसूम बीबी दा शोहर साख सची में भर दी हा यार दी घड़ोली भर दी हा। साख सची भर दी ते दिल भर दी हा यार दी घड़ोली भर दी हा। तव्हां अमरोटी खाई के छो नथा मञो? अबा छो मञूंसि वहाबी खे मञूं? ॻाल्हायो आहे तव्हां? पोइ वहाबी खे असां कोन मञींदासीं। उन वक़्त में सुन्नी हो जॾहिं हुन जो पीर जहिड़ो हो हज़रत भरचूंडी शरीफ़ वारो। अबा कहिड़ो? चओ चओ कहिड़ो बुज़ुर्ग? भरचूंडी शरीफ़ वारो। भरचूंडी शरीफ़ वारे जो बैयत हो। उन खां बैयत करण खां बाद में पोइ जॾहिं बुज़ुर्ग गुज़ारे वियो त देवबंद वञी वहाबी थियो। हिते सिंध में अची तक़वियतुल ईमान जो तर्जुमो कराई। उहो किताब तक़वियतुल ईमान जंहिं में लिखियल आहे त मुहम्मद जी इज़त वॾे भाउ जेतिरी आहे। जंहिं किताब में लिखियल आहे त मुहम्मद मरी मिटी थी वियो आहे। जंहिं किताब में लिखियल आहे त मुहम्मद खे भित जे पुठियां जी बि नज़र कान्हे। हाणे तव्हां कलमो भरे ॿुधायो त अहिड़े खे असां मञूं? कोन मञींदासीं। ॿियो साल आहे त देवबंदनि जे उज़हा जी वहड़ी ईद जे राति मरी वई। चवनि था त क़बूल थी वई माशाअल्लाह। कंहिंजो काओ खणी वियो लोलो चई आई अबे जे नियत। अहदनामो मोल माण्हूअ जे मुंहं जे अॻियां रखिजे या न। माखो अहदनामे जी ॻाल्हि था पुछो। वहाबिन जे मौलवीअ लिखियो आहे त अहदनामे में त बरकत आहे पर जेकॾहिं कामिल मुर्शिद जो नालो क़बर में रखिजे त पोइ पुछणो माफ़ आहे। सम्झो था अलाए न? हे वहाबी था चवनि मुर्शिद जो नालो अहदनामे में त अल्लाहुम्म फातिर समावात वल अर्द रब्बुल आलमीन जे तौहीद जो नालो आहे। जिथे रब जो नालो ईंदो त थे बेड़ा ई पार थी वेंदा। ॿिए हिकिड़े वहाबी वरी पंहिंजे किताब में लिखियो आहे त मुर्शिद करीम खे मां अर्ज़ कयो त सही कुर्बान वञाए वारो कर छा बा कयां इहा जुती त मांखे ॾे। पीर चयो बाबा मांखे आहे हिकिड़ी जेसे तोखे ॿी नई थो वठी ॾियां इहा मांखे ॾे। जागो था निंड अथव? हाणे तव्हां बि चरीअ खे चोरे छॾियो आहे। चई इहा जुती मांखे ॾे। अबा छा मांखे आहे हिकिड़ी? साईं तोखे नई थो वठी ॾियां पुराणी मांखे ॾे। अबा वठ। पीर खे नई मिली। पीर ख़ुशि थी वियो। जुती खणी लॻो ठाहियो त पुटनि चयो अबा छा आहे? कि साईं पीर साहब जी जुती आहे। छो आंदी थी? जे मां तव्हांखे वसियत थो कयां जंहिं महिल मरी वञा त साईं जे जुतीअ जो हिकिड़ो लितर हिन कच्छ में विझिजो ॿियो लितर हिन कच्छ में विझी मूंखे पूर जो मुंहिंजो ईमान आहे तां पुछाणो माफ़ थी वेंदो। पर मां थो चवां वहाबी खे उहे लितर उते लॻंदा। पंहिंजो पाण सां सामान खयूं थो वञे। बाक़ी जे अक़ीदे ईमान वारो हूंदो त अल्लाह जे वलीअ जो नालो बि कम में ईंदो आहे। मूंखां हिकिड़े माण्हू सुवाल कयो आहे त तव्हां तक़रीर में चयो आहे त ॿेर वारे मौलवीअ लिखियो आहे त पंहिंजे किताब में त हुज़ूर जन खे जूं पवंदियूं आहिनि। उन किताब जो नालो ॿुधायो। अदा किताब आहे अरबी में जंहिंजो नालो आहे शमाइल तिरमिज़ी। छा आहे नालो? उन्हीअ जो तर्जुमो कयो आहे ॿेर वारे मुल्ला शमाइलुन नबी। शमाइलुन नबी फी फज़ाइलिन नबी। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे फज़ीलत जे मौज़ूअ ते किताब आहे। वॾे आलिम जो लिखियल आहे पर सिंधी में तर्जुमो उन जो ॿेर वारे कयो आहे। हिकिड़ी हदीस पाक आहे जंहिंमें अम्मा आयशा सिद्दीक़ा खां पुछो अथनि त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे घर में छा कंदा हुआ? जागो था? त बीबी आयशा सिद्दीक़ा जवाब थी ॾे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे घर में बकरी बि ॾोहंदा हुआ, अटो बि ॻोहींदा हुआ, पंहिंजे घर जो कमकार बि कंदा हुआ। पर महबूब जी ज़ात बाबरकात पंहिंजनि कपिड़नि खे बि तलाश कंदा हुआ। क्या कंदा हुआ? तलाश कंदा हुआ त जेका शइ लगल न हुजे, का हिन में का शइ पइजी न हुजे। यफली सौबहू जा लफ़्ज़ आहिनि त महबूब पाक पंहिंजे कपिड़नि खे छंडींदा हुआ। छा था सम्झो? कपिड़नि खे
यफली सौबहू इहा माना अब्दुल रहीम खान कया, अली कारी भी इहा कया, शेख अब्दुल हक मुहद्दिस देहलवी भी इहा माना कया, अल्लामा अब्दुल रऊफ मनावी भी इहा माना लिखिया, सभनी मुहक्किकन आलमन इहा ही माना लिखिया त नबी से पंहिंजा कपड़ा छंडीदा। ठीक न सही इहा हदीस पर बेर वारे जिन लिखियो आ त नबी सही पंहिंजे कपड़न मां जूमू कढंदा। हालांकि तमाम उलमा जो इत्तिफाक आ त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे जिस्म ते न का मख वेंदी ही न को महबूब मोहम्मद करीम जे जिस्म में जूअ पवंदी। अंधे के खुदा वरी मुंझायो आ, माना लिखे थो त नबी करीम अलैहिस्सलाम जूअ कढंदा हा, वरी हेठा हाशे में थो लिखे त नबी सही के जूअ कोन पवंदियूं पर वेहण मां ॿियनि मां अची पवंदियूं हुयूं। तंहिंजी माना त ॿियनि मां बि त जूअ पवंदी ही न। खुदा जो कसम आहे रसूलुल्लाह के जूअ बि सुञाणंदी आहे त अल्लाह जो नबी पाक नबी आहे ऐं जूअ खे ख़बर आहे त मां पलीत आहियां, पलीत जूअ कॾहिं बि मोहम्मद करीम ॾे न ईंदी आहे। हाणे बिटंगो थी फाथो आहे, तर्जुमो ग़लति कयई ऐं ॿिए नंबर में केॾी न गुस्ताखी आहे। तंहिंजी माना नबी साईं जे कचहरीअ में वेहण वारा सहाबी जूअ रहा मोल साहब ॿियनि मां पवंदी, ॿिया केरु हा सहाबी हा न, केरु हा ॿिया बाबा चओ, ॾाढे चो ॿिया केरु हा, माना नबी पाक जा सहाबी जूअ रहा जो उनमें एतिरो जूअ हूंदियूं उन्हनि मां निकिरी रसूलुल्लाह में पवंदियूं। मुंहिंजा दाहे त शियनि खे बि गुस्ताखी में मारे वियो, हिकिड़े पासे रसूलुल्लाह जी गुस्ताखी, ॿिए पासे नबी जे असहाबनि जी गुस्ताखी। नबी साईं खे ॿियनि मां पवंदियूं हुयूं, ॿिया बि त असहाब वेहंदा हा, छा असहाब जूअ रहा या पाक हा। अरे सिद्दीक फारूक उस्मान अली जो शान निरालो आहे, पर अच त मां तोखे किताबनि में ॾेखारियां पीरनि जो पीर अब्दुल कादिर जीलानी जी बि करामत ही, उन जे जिस्म ते न का मख वेहंदी ही न को पीराना पीर खे जूअ पवंदी। गौसल आज़म जी जॾहिं इहा करामत आहे त सहाबा जी करामत न हूंदी, उनमें किथां जूअ तो ठहियो। निभागा फासे हो जाॾो काॾो इहो किताब यादि कजो, शमाइल तिरमिज़ी, जंहिंमें लिखे थो पियो। ॿियो ही सवाल आहे, माण्हुनि जा बैंक में पैसा रखियल आहिनि, हिन साल उन मां ज़कात कटबी आहे, जेको शियो आहे उन जी ज़कात न कटबी आहे। जेकॾहिं अहल सुन्नत वारो लिखी थो ॾिए त मां शियो आहियां त उहो माण्हू अहल सुन्नत जो रहियो या न। अबा जेको पंहिंजे पाण खे हरामी चवे सो हिलाली थींदो। हा खोचो था पुछो पिया ॾे बा तो ॾोहिटीअ खे या न्याणीअ खे ज़कात जाइज़ आहे या न। न्याणीअ खे ज़कात कान ॾिबी छो त न्याणी वारस आहे। बाक़ी जेकॾहिं मुंहिंजा दोस्तो ॾोहिटी ग़रीब आहे ऐं माउ जेरी आहे त ॾोहिटी खे ॾियणु जाइज़ आहे। मुफ्ती साहब 1998 वारी खुलफा राशिदीन कॉन्फ्रेंस में तव्हां हज़रत अली जो लक़ब अबू तुराब जे बारे में ॿुधायो हो। शिया हीअ था लिखनि, तव्हां किताब जो नालो न ॿुधायो हो, लिहाज़ा शिया हज़रात असां खां किताब जो नालो था पुछनि, महिरबानी करे नालो ॿुधाईंदा। अबा किताब जो नालो आहे, शियनि जे किताब जो ॿुधायां या सुन्ननि जे किताब जो? ॾाढे ॿुधायो, चओ त कहिड़ो ॿुधायो? अहल सुन्नत जे त सवनि किताबनि में लिखियल आहे, पर शियनि जे बि किताबनि में लिखियल आहे। मुंहिंजा प्यारा दोस्तो, उन में तव्हां ॾिसो, नालो मां थो ॿुधायां, उन किताब खे तव्हां वञी पढ़ंदव त तव्हांखे पाण ई पाण ख़बर पइजी वेंदी। अरबी में बि किताब आहे, उर्दू में बि आहे, फारसी में बि आहे, सिंधी में हुन जो तर्जुमो कोन थियो आहे। उन किताब में उन्होंने शियन इहा ॻाल्हि लिखी आहे त हज़रत अली करमल्लाह वजह करीम खे ख़बर पई त बीबी साहबा खे ख़बर पई त हज़रत अली साईं हिकिड़ी औरत सां शादी कनि था। तो हज़रत अली करमल्लाह वजह करीम खे बीबी साहबा चयो त तव्हां मुंहिंजे हूंदे इन सां शादी न कयो। सम्झो था न सही? बीबी साहबा चयो त शादी तव्हां इन माईअ सां न कयो। हजरत अली से फरमायो तो अल्लाह ताला कुरान में फरमायो फनकिहू मा ताब लकुम मिनन निसा मसना व सुलास व रुबा, ब कयो, टे कयो, चार कयो, तू हिकड़िया मां बि करे सघां थो। बीबी साहबा फरमायो त न, जे तू शादी बी कंदे त मां तोसां नाराज़ थी थियां। इएं चई बीबी साहबा हसनैन करीम नंढड़ा हा, ॿिन्ही खे वठी बाबा साईं जे घर आई। हजरत अली ॾिठो त घर खाली आहे, पाण सिधो मस्जिद में वञी सुता।
मस्जिद में तॾो वॾो विछाल कोन हो, मिट्टी ते सुता, त मिट्टी लॻी वई जान खे। बीबी साहबा जो पहुती त हबीब करीम चयो अली खे वठी अचो, काथे आहे? माण्हू विया हज़रत अली साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ॻोल्हण, ॻोल्हियो त मस्जिद में सुतो पियो आहे। उथी साईं तो सॾई, तकिड़ो जो उथियो त मिट्टी छंजई कान। जीअं जो हबीब जे आॾो आयो त पाण फरमायो या अबा तुराब ऐन कुंत, ऐं मिट्टीअ जा बाबा काथे हुए? मिट्टीअ जा बाबा काथे हुयो? मिट्टी लॻल न। हज़रत अली फरमाईंदा आहिनि मुंहिंजे नबी करीम मूंखे अबा तुराब सॼो आहे, मिट्टीअ जो बाबो। तव्हां असदुल्लाह चओ, बहादुर चओ, शेरे ख़ुदा चओ, पर सभिनी लक़बनि खां उहो लक़ब वणंदो आहे जेको मुहम्मद मीर ॾिनो आहे। मुंहिंजे चवण जो मक़सदु हुयो त बीबी साहबा साईं खां नाराज़ थी पई, थोरी देर लाइ वरी महबूब परचा कयो। हजरत अली के फरमाया अली बुध मां मोहम्मद करीम तोखे बुधाया थो, जैसे ते खातून जन्नत जेरी आ, ऐसे ते कंहिं बि औरत सां तोखे निकाह करण हराम आ। मुंहिंजी न्याणी जहान छॾे वञे तो तूं भली बि शादियूं कजा, पर फातिमा जो हुजे कंहिंसां निकाह न कजा। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, इहो किताब जो नालो आहे तारीख़ुल आइम्मा, शीयन जो किताब लिखियल आहे, एहतजाज तबरसी वारे मुल्ला बाकर मजलिसी जो लिखियल आहे। यादि कयो उन्ही में असांजे किताब में भी लिखियल। कारी टोपी या दस्तार पाए नमाज पढ़ी सघे थी या न? तव्हांजी मर्ज़ी। कारो पटको बधो तव्हांजी मर्ज़ी, साओ बधो तव्हांजी मर्ज़ी। लेकिन फ़िक़ह जे किताबनि लिखियो आहे त कारी टोपी कारो पटको पढ़णु मकरूह आहे। मौली साहब अर्ज़ा त कब्रिस्तान में कुरान ॾिसी पढ़णु जाइज़ आहे। हा भली पढ़ो, ॾिसी पढ़ो जाइज़ आहे, यादि पढ़ो जाइज़ आहे। वकाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम, हिन आयत जी माना करे ॿुधायो। केरु थो चवे माना वारो उनखे चओ त तूं तफ़सीर खोले वञी माना पढ़, नथी ॾाव चई त पोइ अची असांजे मदरसे में ॿ टे ॾींहं दाख़िला वठ। अहिड़ो अंधो थी वियो जो आयत जी माना में नथी अचे, इंतज़ार थी त अब्दुल रहीम शाहपुर में अची दांगी घुमाए। हिननि जी माना हे अल्लाह से फरमाए उदऊनी अस्तजिब लकुम, तव्हां मूंखे सॾियो त मां तव्हांजी दुआ क़बूल कयां। अल्हम्दुलिल्लाह असांजो वक़ीदो आहे, असां सॾींदा आहियूं, अल्लाह दुआ क़बूल कंदो आहे असांजी। अल्लाह के सॼो जायज़ आहे न बाबा, भई इन मां तूं कहिड़ो दलील थो वठे? हिन जे लेखे त बसि अल्लाह खे सॼो, ॿिए खे न सॼो। इन आयत में त आहे कोन को अल्लाह ताला थो चए मूंखे सॼो त मां तव्हांजी दुआ क़बूल कयां। ईअं त कोन्हे त मूंखो सवाइ ॿिए खे न सॼो। अब निमाज़ में बांग ॾींदा हो कोन ॾींदा हो? छा चवंदा हय्या अलस्सलात, हय्या अलस्सलात, अचो निमाज़ ते। इहो अल्लाह खे सॾींदा हो या माण्हुनि खे? पोइ अल्लाह खां सवाइ माण्हुनि खे सॾणु जाइज़ आहे न। चओ त मुला बांगू छो था ॾियो पिया? बांगई में तव्हां गैर खे सॾींदा हो। लहाबी था चवनि त ॻाल्हि उहा लिखो जेका कम जी। लहाबी था चवनि त सुन्नी अलाह जी तारीफ़ कोन कंदा आहिनि, नबी साईं जी घणी कंदा आहिनि। असां छा कयूं? अल्लाह ताला जो नबी जी पाण तारीफ़ कई आहे त असां अल्लाह जी बि तारीफ़ कंदा आहियूं, नबी साईं जी बि तारीफ़ कंदा आहियूं। अब मां न चवां त वाह वाह केसट सुहिणी आहे, छा चवां बा केसट त जंहिं केसट ठाही हूंदी सो ख़ुशि थींदो या न? ॾाढे ॻाल्हायो बा। जंहिंजो आवाज़ भरियलु हूंदो सो ख़ुशि थींदो या न? तारीफ़ कंदी आहे केसट जी, केसट सुहिणी आहे, किताब सुहिणो आहे। अब लिखण वारो ख़ुशि थींदो या न? जे मां चवां त मुहम्मद करीम जी तारीफ़ कयां सवाई सुहिणो आहे त रब ठाहिण वारो ख़ुशि थींदो। महबूब जी तारीफ़ ख़ुद ख़ुदा जी तारीफ़ अदा आहे छा का कम जी ॻाल्हि? अस्सलातु वस्सलाम अलैका या रसूल अल्लाह, मुंहिंजा सुहिणा साईं, जीव सजण साईं। जेको पेश इमाम निकाह जे मथां निकाह पढ़े उन जे पोयां निमाज़ पढ़जे। जेकॾहिं ख़बर अथसि त निकाह पियल आहे ऐं पोइ निकाह ते निकाह पढ़े थो त निमाज़ न पढ़बी। पर जे बेख़बरी में आहे त पोइ तव्हां ॿुधो ई आहियो, तव्हां छो न हुनखे ॿुधायो? रुगो पेश इमाम ते कावड़ जुदा कयो पिया। हिकिड़ो छोकिरो चए थो त तव्हांजे मदरसे में पढ़ंदुसि। हाणे हे रुगो सुवाल आहे, कहिड़ो अर्ज़ आहे? मुंहिंजा भाउ वहाबियन महिरबानी करे मूंखे दाख़िला ॾियो। अचे दाख़िला ॾियांसि, केरु थो झलसि? रमज़ान खां पोइ नए साल में मुफ्ती साहब अव्हां दलील ॾेई साबित करे ॾेखारियो त पीरान पीर अलीअ जी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मदद करे सघनि था। इहो कंहिं चयो आहे?
साबित मां तॾहिं कयां जॾहिं मुंहिंजो अक़ीदो हुजे न। मुझे अकीदो ही कोने अली बाबो आ पीरान पीर फर्जंद आ। मां के तो चवां त पीरान पीर अली जी मदद कंदो। ये तो शिया चवंदा हन त हज़रत अली आदम जी भी मदद कई आ। मुफ्ती साहब मस्जिद शरीफ जो पेश इमाम कुरान शरीफ जो हाफिज नाज़रा कुरान शरीफ पढ़ियल आहे उन जे पिया नमाज़ थींदी या न? सवाल था पुछो पिया। बाबा नाज़रा भली पढ़ियल हुजे पर अलहम्द याद हूंदुसि कुल अला याद हूंदुसि कि हिन मस्जिद में जॾहिं महराब में बीहंदो आहे त हीअं क़ुरान खोले बीहंदो आहे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन इहे कंदो आहे छा? ॻाल्हायो सोणा इहे त कोन कंदो आहे न। अलहम्द त याद हूंदुसि न बस अञा मां चयो को का सुठी को जवाब हूंदो को वहाबी को सवाल को कनि त मां उनखे छिलिया न ठाहे। माउ कंहिंखे चङे कम खां रोके त छा कजे? इएं कोन थो पुछी त जेकॾहिं अबो अम्मा निमाज़ लाइ चवे त छा कजे? पीउ माउ चङाई कंदा थी त फिल्म न ॾिसबा लोफरनि सां न घुम त मुड़ंदो आहे बुराई वारे पासे न। बाक़ी तोखे नेकीअ खां रोकनि बहानो थो बणाए त अबो थो झले निमाज़ कोन पढ़ंदुसि। माउ ऐं पीउ जो चवणु जाइज़ वठिबो नाजाइज़ चवणु न वठिबो। जेकॾहिं पीउ ऐं माउ कंहिं नेकी जे कम खां रोकनि त उन नेकी जे कम खां रोकजी कोन पइबो। नेकी कबी महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था ला ताअत लिल मखलूक फी मासियतिल खालिक। मखलूक जी ताबेदारी करे खालिक खे नाराज़ कोन कबो खालिक खे राज़ी कबो। अल्लाह सही तव्हांजा असांजा सभिनि जा बेड़ा पार कया आहिनि छा चिठियूं ॾींदा वञो भला। चवे थो त असांखे देवबंदनि जा ही किताब फतावा रशीदिया हिफ़्ज़ुल ईमान सिरात मुस्तक़ीम किथां मिलंदा? बाबा आम जाम कराची में मिलनि था तव्हां वठी सघो था न त सखर में असांजो दोस्त आहे हिकिड़ो घंटा घर जे भर में विक्टोरिया मार्केट में अनीस अहमद नालो अथसि उन वटां किताब मिलंदा तव्हांखे मिली सघनि था। सुबुह जे अज़ान में जेको वाधारो कयो वियो आहे छा नबी करीम जे दौर में हुयो? हा हा बिल्कुलु साबित आहे। अस्सलातु खैरुम मिनन नौम खुद नबी पाक जे हदीसनि में साबित आहे। महिरबानी करे उम्मीअ जी माना ॿुधायो। उम्मीअ जी माना मां बयान कई आहे। सादात मस्जिद वारी तकीर में कुझु ख़र्च कयो उहा वठो पाण ई तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। मौलाना गुलाम रसूल ठाहियल ख़ुतबे में लिखियो आहे त जेकी बेनिमाज़ी आहिनि जो जनाज़ो निकाह हराम आहे। असां उन्हनि जी निमाज़ पढ़ूं या न पढ़ूं? अबा मौली साहब इहा तव्हांखे असांखे हिदायत कई आहे छो त इहा फतवा इमाम अहमद बिन हंबल जी बि आहे त पीरान पीर जी बि आहे त बेनिमाज़ी जो जनाज़ो बि न कढ़ो पढ़ो निकाह बि न पढ़ो। लेकिन इमाम आज़म चवे थो फासिक आहे। ईरान में रिसालो छपियो आहे सऊदी वारनि हुज़ूर जन जी माउ खे क़बर मुबारक मां कढियो आहे ऐं उन्हनि खे उन जे बारे में तव्हां असांखे ॿुधायो। अबा जेको महबूब करीम जे अम्मा जी बेअदबी कंदो उहो मुस्लमान त आहे कान। मुंहिंजे महबूब जी अम्मा जो सॼे जहान ते थोरो आहे। नबी करीम अलैहिस्सलाम जन पाण तरावियूं जमात सां पढ़ियूं आहिनि? हा बिल्कुलु पढ़ियूं आहिनि। हदीस में साबित आहे 3 ॾींहं मुझे महबूब पाक मुसलसल जमात सां गॾिजी कुछ थोड़ा सहाबी पो वधंदा विया पाण पढ़ियूं अथनि जंहिंमां साबित आहे त नबी पाक जे सुन्नत मुताबिक़ तरावी जमात सां पढ़ हबीबन करीमन जी सुन्नत आहे। रस्ते ते का शइ ॾिसी मालिक मालूम न थिए जीअं पैसा सोन या का ॿी शइ उहा काॾे कजे उहा साईं बदरदीन खे ॾेई वञो। जलसा पियो कराए कम ईंदी तव्हां न खाइजो। साईं घणो करे औरतूं जॾहिं निमाज़ पढ़ंदियूं आहिनि त सर्फ शुरू में पहिरीं रकात में वेहंदियूं आहिनि पोइ वेही रहंदियूं आहिनि। न खपे ईअं। चाइनी रकातुनि में सभिनी रकातुनि में क़याम फर्ज़ आहे। बीमारी जी हालत में वेही सघिजे थो बाक़ी जाइज़ कोन्हे को। निमाज़ में वाच पाई ॿधजे या न? जेकॾहिं वाच खे अहिड़ो पटो आहे लोह जो त निमाज़ जे टाइम ते खीसे में पढ़जो। जे चमड़े जो आहे त पोइ जाइज़ आहे। किताबनि मनो लिखी आहे ही लोह जेको आहे सो निमाज़ में पाइण मकरू आहे। तंहिंजे करे वाच
चमड़े जे पट्टे सां हुजे, प्लास्टिक जे पट्टे सां हुजे त भली पढ़ो, पर जेकॾहिं लोही पट्टो आहे, स्टील जो आहे या को ॿियो आहे त उन सां तव्हां पट्टे सां निमाज़ न पढ़ो। निमाज़ उहा वाच लाहे खीसे में जी पोइ निमाज़ पढ़ंदा। मां पाण सुन्नी हां, मुंहिंजो रिश्तो थियो आहे वहाबिन सां। ॿुधायो त क़बूल आहे या न? हाणे पुछो त जोणे सुञाणी या वहाबियाणी? जे आहे सुञाणी त सुभान अल्लाह, जे वहाबियाणी त माशा अल्लाह। शेख फरीदुद्दीन अत्तार जे किताब पंदनामे जे शेर जी माना करे ॿुधायो, गैर हकरा हर के ख्वानद ऐ पिसर, किस्त दर आलम अज़ो गुमराह तर। हिते ख्वानद मजा मुरादा सॾण माना इबादत करण। जेको गैरुल्लाह जी इबादत कंदो सो गुमराह हुआ। असांजो अक़ीदो आहे, पंदनामो बि सही थो चवे, चए तो दर बला यारी मखाहद हेच कस, ज़ाक नबवद जुज़ खुदा फरियाद रस। सही थो चवे। अल्लाह खां सवा ॿियो को फरियाद रस आहे अबा? असां अल्लाह खां सवा कंहिंखे फरियाद रस कोन था मञूं, वलियन खे फरियाद रसी जे लाइ वसीलो बनाईंदा आहियूं। अज खुदा ख्वाहां च ख्वाही ऐ पिसर, नेस्त दर दस्ते खलाइक खैर शर। सही ॻाल्हि आहे। तोखे कहिड़ी ख़बर? अल्लाह ताला जे वलियन सच चयो आहे, औलिया अल्लाह जे वसीलनि सां आहे। मौलाना शेख सादी बि त इहे फरमायो आहे न, खुदाया बहक़े बनी फातिमा कदर कौल ईमा कुनी खातिमा। रुगो पंदनामो याद थी, बाक़ी मौलाना शेख सादी वारो किताब विसरियो थी। ओ तो चए या अल्लाह मुंहिंजा मुस्तफ़ा जे बचड़नि जे सदके गुनाह। सचो आहे, अहले सुन्नत जमात वारा औलिया अल्लाह जो वसीलो वठंदा आहिनि। चए तो मुंहिंजो नालो अब्दुल जब्बार शेख आहे, मां 2 भेरा ख़ुदकुशी कई आहे, पर बची वियो आहियां। वॾो को नासूदी आहे। अञा बचो पियो आहे। कहिड़े भला कादो थी जो तूं 2 दफ़ा ख़ुदकुशी थो करे? न कर बाबा ख़ुदकुशी, न कंदो मुड़ी वेंदे। हा, अल्लाह सही जल जलालो मन वालो शर तव्हांखे बचाए हिदायत करे। बाबा ख़ुदकुशी जे लाइ नबी सही फरमायो आहे त जेको ख़ुदकुशी कंदो, छा लिखियो अथई इंडिया में अची क़ुरान शरीफ़ अंडर निमाज पढ़ण चाहियां थो। अल्लाह सही हिनखे हिदायत। दुआ कयोसि बाबा, अल्लाह सी नेक कंदुसि, क़ुरान नसीब कंदुसि, भलो थी दे बाबा। ख़ुदकुशी जे लाइ सही फरमायो आहे, जेको जहिड़े बि हथियार सां ख़ुदकुशी कंदो मरी वेंदो त उहो हथियार क़यामत ताईं क़बर में लॻंदुसि पियो। तंहिंजे करे अज़ाब खां बचो। ख़ुदा ताला तव्हांखे शल इन ख़ुदकुशी जे मर्द खां बचाए। असांखे सचल सरमस्त जे ज़िंदगी जो हवाल ॿुधायो। अबाए सिद्दीक़ जी कॉन्फ्रेंस, सचल जा मुरीदो सचल कॉन्फ्रेंस रखो तो ॿुधाया। कुकड़ कोरीअ जो नालो वॾेरे जो प्रोग्राम खुलफा राशिदीन जो त उहो ॿुधाइबो न साईं। सचल साईं जी कॉन्फ्रेंस आशिक जेके सचल जा आहियो रखो, घुरायो त मां तव्हांखे ॿुधायां। यार दी घड़ोली भरदी आ। मुफ्ती साहब हिन आयत जो तर्जुमो ॿुधायो, वमा अंत बिमुस्मिन मन फिल कुबूर। जेके क़बर में हन तंहिंखे तूं ॿुधराए कोन सघंदो आहे। मुंहिंजा दोस्त आहिनि, मुंहिंजा मुराद काफ़िर हल। काफ़िर वाकई कोन ॿुधंदा, क़बर त छा, पर हिते ई हे वहाबी काफ़िर कोन था ॿुधनि पिया। महबूब करीम अलैहिस्सलाम मोमिन लाइ त फरमायो आहे त हत्ता यसमाउ करअ निआलहिम। मोमिन खे पूरे मोटंदा हो त जुतीअ जा खड़का बि ॿुधंदो आहे। अञा आया भाई वहाबीअ जो बहस थियो। मूंखे चयई त अन्नबीअ जो लफ़्ज़ जी माना तव्हां मूंखे ॿुधायो। इहो नालो नबी करीम अलैहिस्सलाम जो नालो कोन्हे। मूसा ईसा वग़ैरह जी लफ़्ज़ी माना न आहे। अहिड़े तरीक़े सां अन्नबीअ जी बि माना न आहे। छो न आहे? मूसा जी बि माना आहे, ईसा जी माना आहे, नबीअ जी माना आहे। नबीअ जी माना आहे ग़ैब जूं ख़बरूं ॾींदड़। नबीअ जी माना छा आहे? ग़ैब जूं ख़बरूं ॾींदड़। मूसा, इहे 2 अखर, हिकिड़ो मूं ॿियो
सा। मुंह मुजादा इब्रानी बोली में चइबो आहे पाणीअ खे, सा चइबो आहे वण खे। हज़रत मूसा खे जॾहिं अंबड़ पेटीअ में विधो हो न, उहा पेटी पाणीअ मां लुढ़ंदी अची वण सां लॻी हुई। पोइ कढियऊंसि त चयो नालो छा रखूं? नालो रखोसि मूसा, वण में जेको पाणीअ मां लुढ़ी लॻो हो उहो। तोखे माना जी ख़बर न आहे त पोइ मां छा कयां? ईसा इन जी माना आहे उहो शख़्स जेको वण खे बि ॻाल्हाईंदो हो, मुअन खे बि ॻाल्हाईंदो हो, मुर्दनि सां बि ॻाल्हाईंदो हो। तो जाहिल खे माना न ईंदी त पोइ नबीअ जी माना न आहे छा? माना हर शइ जी आहे। अल्लाह ताला तोखे इल्मु ॾे त माना चई, जाहिल खे का ख़बर कान्हे का, तूं खणी आ, मां तोखे हर शइ जी माना ॿुधाए छॾियां। अर्ज़ त कोई शख़्स सिफ़ में निमाज़ पढ़ी रहियो आहे, हालांकि निमाज़ जो टाइम थी वियो आहे त निमाज़ शुरू कजे या न, कोशिश कजे थोड़ो तरसजे त वांदो थिए त हुनखे बि निमाज़ में शिरकत जो मौक़ो मिले। सम्झो था न बाबा? पर उन निमाज़ीअ खे बि ख़ुदि खपे त सोचे त फर्ज़ जो टाइम आहे त पोइ हिते थी सुनत पढ़े, निमाज़ जे टाइम ते आइन टाइम आहे त उते गलिजी सफ़ में न पढ़े, थोरो आसित सां पढ़े। पर जे तरसियो त को गुनाह कोन्हे, वधि में 2 मिंट लॻंदा, भली हुनखे बि शरीक कयो वञे। ॿेड़ीअ में निमाज़ पढ़े थो, काबतुल्लाह शरीफ़ ॾे मुंहुं करे थो, वरी ॿेड़ीअ जो मुंहुं फिरी थो वञे, पोइ भला भली फिरेसि। पहिरीं शुरू में जेकॾहिं मुंहुं कई त ॿेड़ी फिरंदी वञे त निमाज़ ॾे थी वेंदी। मुफ्ती साहब अर्ज़ा त निमाज़ जनाज़ो गाइबाना पढ़जे या न? इमाम आज़म अबू हनीफ़े जे मसलक में गाइबाना निमाज़ हराम आहे। हदीस शरीफ़ जे मथां किरतास जी रोशनी विझ, हदीस किरतास ते रोशनी विझंदा। टाइम रख त पोइ किरतास ॿुधाईंदो सां। उहो अहिड़ो मौज़ू आहे जो कम अज़ कम 2 कलाक उन ते ॻाल्हाइजे तॾहिं पूरो पवंदो। किरतास अहिड़ो ॿुधाईंदो सां जो तुआरा धागा बि निकिरी वेंदा। तव्हां क़ुरान हदीस ते आहियो त असांखे जवाब ॾियो त नूर जो शान बशर खां मथे आहे या बशर जो शान नूर खां मथे आहे? अबा हे चवंदा आहिनि त नबी करीम जॾहिं मेराज ते पे वियो त नबी पाक अलैहिस्सलाम जी ज़ात बशर हो, मथे हलियो हुयो, जिब्रील नूर हो, हेठि बीही रहियो। तंहिंजी माना त बशर जो शान मथे आहे। पर तव्हां हुनखे चयो त नबी पाक अलैहिस्सलाम जिब्रील खे छॾे मथे वियो पे, त नूर ॾे पे वियो या बशर ॾे? ॾाढे ॻाल्हायो अबा। महबूब जॾहिं जिब्रील खे थकायो, जिब्रील बीही वियो, पाण जो मथे विया त मथे अल्लाह नूर हो या बशर हो? वो केथो चवी महबूब करीम जी ज़ात बाबरकात जी बशरियत त बैतुल मक़दस में ख़त्म थी। बैतुल मक़दस ताईं सिदरतुल मुंतहा ताईं नूरानियत ही, जिब्रील बि नूर, हबीब बि नूर। हाणे जिब्रील जो सिंगल नूर हो जेको सिदरतुल मुंतहा ते बीहजी वियो, पर मुंहिंजो हबीब जॾहिं सिदरतुल मुंतहा खां मथे नूर ॾे वियो त मुस्तफ़ा नूर अला नूर हो। महबूब जी सवारी भी नूर हुई, तख्त भी नूर हो। मुझे हबीब करीम जी ज़ात जै बुर्राक ते चढ़िया, बुर्राक बर्क जो जमा हुआ। बर्क चइबो आहे बिजली खे, कई बिजलियूं हूं जनते मोहम्मद करीम सवार। सॼे लाड़काणे जूं चिठियूं अची गॾु कयूं अथव। जेकॾहिं वहाबी पेश इमाम हुजे त हुनजे पोयां निमाज़ पढ़जे, धिको ॾेई पाण बीही रहोसि, चंड्रे खे न बीहारजो। अली अल मुर्तज़ा जे वालिद जो नालो अबी तालिब हो। वालिद जो, अली साईं जे वालिद जो लक़ब अथसि। जनाब मुफ्ती साहब हिन आयत जो तर्जुमो शान इहा ॿुधायो न सी, वरी साॻी आंदी। मौलवी साहब महिरबानी करे असांखे क़ुरान मां जवाब ॾियो त वलीउल्लाह पीरान पीर दस्तगीर खे हर जाइ ते हाज़िर नाज़िर चयो थो वञे, या असांखे महिरबानी करे वज़ाहत करे ॿुधायो। हाज़िर नाज़िर ॿी शइ आहे, अल्लाह जे वलीअ जो तसर्रुफ़ सां कंहिं जाइ ते अचण ॿी ॻाल्हि आहे। अल्लाह तबारक व तआला पंहिंजे वलियनि खे ताक़त अता फरमाई आहे, जेकॾहिं चाहिनि त हिकिड़ी जॻह न किरोड़नि जॻहनि ते अचनि त अची सघनि था। सम्झो था न साईं? अल्लाह ताला जे कुरान मां दलील इहो थी त आसिफ बिन बरखिया सुलेमान जे आॾो आहे। 2 महीननि जे मुफ़ासिले ते तख़्त खणी थो अचे। सुलेमान वटां बि गाइब कोन थो थिए, बल्कि सॼे मुल्क मां बि तख़्त खणी थो अचे। हितड़े बि आहे, हुतड़े बि आहे, कुरान में मौजूद आहे। जे आसिफ बिन बरखिया सुलेमान जो उम्मती अची सघे थो त रसूल अल्लाह जो उम्मतीअ जो वॾो शान आहे। ई दारुल उलूम गौसिया कादरिया में अखियुनि जे अस्पताल जे साम्हूं मुंहिंजा प्यारा दोस्त ख़ुशख़बरी मिली आहे तव्हांखे
तव्हां उते साईं अब्दुल्ला शाह जीलानी दामत बरकात में आलिया जे ज़ेर निगरानी जमात अहल सुन्नत वारनि जे तरफ़ खां हिकिड़ो दीनी रूहानी दरसगाह शुरू आहे। उते पाण तव्हां हिसो बि वठो, बचनि खे बि तालीम ॾियारो। अल्लाह से तव्हांजा असांजा बेड़ा पार फरमाईंदो।